सभी श्रोता ने म्हारा घणा घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केवूं, आपसरी रे मायने, पड़ोस रे मायने रेवे दो दोस्त, तो बे इत्ता खावे तो ही भेळा, हुवे तो ही भेळा, कठे काम धंधो करे तो ही दोई भेळा। तो बे किकर तो काल पड़े और दोनों हाथी किकर उठे बारे कमावणे खावणे जावे, तो एक हाथी तो घरे आ जावे और एक लारे रेवे। तो किकर बो कमान लावे, किकर अन्न धन लाख लिछमी लेन आवे। तो आ बात मैं हमें हरू करूं। इतनी बहुत बढ़िया ज्ञान री बात है, लास्ट ताई हुणो तो आपने ध्यान पड़ेला। इतनी बढ़िया बात है, तो हमें बात हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर हो, बू शहर रे बारले पाड़े दो ढाणियां। तो बू आगे थाने ठा ईज है कच्ची इत्ता झूंपड़ियां। हमें ही है घणा जणा रे तो। है जका रे अबे ही है। तो बू हमें काई करे, वे दो रेवे दोस्त। दो दोस्त रेवे बू तो खावे तो ही भेळा, रेवे तो ही भेळा। एन जगह जगह वे दोनों ही हाथे रेवे। यूं करता करता बू काई करियो के काल पड़गो। काल पड़ियो तो बो देखता ही एक काल, दो काल, हाथे तीन काल पड़ गया है। जणा तीन काल हाथे पड़िया। हाँ। जणा वे काई करियो के बो एक दोस्त कियो। अच्छा। के भाई यूं किकर बैठी अपण? बैठी। के जणा काई आपां कमावण खावण बारे हालो। हालो। एक रे पांच बू टाबरिया। टाबरिया। एक रे दो टाबर। है। हाँ। अच्छा। जण बे हम दोनों भीर हुए। बे कहन गया घरे के भाई मैं कमावण खावण बारे जावां। जावां। एन थे अपर केड़ी घरे रेवो हो। रेवो। तो बू कने कने घर हा। कने कने हा घर। पड़ोस रे मांई बे दोनों दोस्त रहता। रहता। एन दोनों बू एड़ा रहता, देख हगा भाई रेवे नी। ज्यूं। ज्यूं रेवता। हाँ सा। हमें बू बे जावे, बेता बेता, जाता जाता एक सेठां रो घर आय। आई गो है, सेठां रो घर। सेठां रो घर आयो न कियो भाई अठे आपां रे जावां नी है दोई के। हाँ। रात दिन बदगो। हाँ सा। आपां रात रा की जगह जावां? की ठोड़ जावां? तो मोटियार हा बू बाने बेवता ने काई जेर लागे। कोनी लागे। बे कासी भाम में जाता रिया है। 12 12, 24 कोस री भाम में गिया परा। ओहो। बे गया बू न हमें उठे रेवे, बे सेठ जी किया रे भाई रस्ते बेतोड़ा। हाँ। कियो काई? के खाओ पियो हूनी हेंग वस्ता है के। हाँ सा। रस्ते बेतोड़ा। हाँ। आप घरे केवड़ो सेठाणी जी के हाँ। के जे कोई मारगूं बेवे नी, हाँ, तो आपां घरे भूखो तिरो नी राखणो। नी राखणो, सुविधा देणी। तो कियो कोनी। हाँ सा। भाई मैं भूखो तिरो केन राखां? कोनी राखां। तो बू आछी तरह सेवा करी, बाने रोटी जिमाई, बाने हाण दिया। हाँ। तो भाई सेठ पूछ्यो, पूछ्यो। कियो भाई थे दोनों ही जावो? ही जावो जो बताओ। के मैं जावां हतकालिया हाथे पड़। हाँ, खावण कमावणे। खावण कमावण जावां। हाँ। एन घरां गांव में तो पेटो चुणी नी रे कोई। नी। हारे मोटा टाबरिया तो मां टाणा क्यों काढां के? हाँ सा। जण मां खावण कमावण वास्ते जावां। तो बे सेठ जी काई कियो, हाँ, के भाई मारे के घणा ही छेईजे आगे। ओहो, ये जिता ही। है के मारे आगे छेईजे, थे मारे आगे रेजो। हाँ। तो कियो कोनी सेठां, मैं थाणे आगे रे जावां। रे जावां। तो कियो वा जण रेजो भाई। हाँ सा। बे बू आपरे काम धंधो बाण सेठां आगे करे। करे। एन आछी तरे रेवे। तो 12 महीना रिया, दो बर रिया, तीन चार बर रे। एक ने याद आई, दोयां ने याद आई। आएगी। कियो रे, आपां नी है नी। हाँ। कद आया, 4-4 साल लिया। लिया है। एने घरे काई वाला ढंग है। ढंग है। नी वे तो आपां घरे हालो के। हालो। तो कियो हालो भाई। ओहो। तो जण कियो सेठां, सेठां मारो हिसाब दे। देवो। तो बू खावण नी पगार ही काटे। हाँ। हमें रोटी जीमी जका री पगार काटी नी। काटी। तो बू आगे काई बड़ी ही? कोनी घणी। घणी बड़ी ही कोई नी। एक दिन री पगार कितनी देन देवे? हाँ। तो बू बे हिसाब करिया। हाँ सा। एन 4-4 5-5 रुपया नीरिया बाण माई। नीरिया है। इता नीरिया जण बो बिने एक रे तो एक दो टाबर ईज। हाँ। दूजोड़ा रे चार टाबर पांच। चार है। तो बो बोलियो, भाई, मारे 4-5 रुपया काई है के? काई हंद लागी। मारे तो की हंद लागे को नी। थू यूं कर, हाँ सा। थू घर जातो रे। हाँ, मैं अठी रेवूं। मैं अठी रेवूं। हाँ सा। ए मारे घर ले जा, तू 5 रुपया दे। देजे। तो 5 रुपया पुराणे टाइम में घणा हा बू। घणा ही हा। कम कोनी हा। ओहो। जण कियो वा की कोनी, दे दे भाई। हाँ सा। तो बू बे आपरे कियो भाई सेठ जी, मैं तो रेवूं भले 12 महीने दो बर। हो, हो। भले कमान ले जाऊं। हाँ, दोस्त जावे है। एन मारो दोस्त जावे। हाँ सा। मारा दोस्त माथे मने इत्तो भरोसो है। हो, हो, पक्को। पक्को भरोसो। हाँ सा। ओ म्हारे घर ले जान दे। दे। तो वे थारे दोस्त ने घर मेल दे, थू रह जा। वाह। तो बू दोस्त रवाने हुयो, जावे उठूं। हाँ। जावे बेता बेता बू बीचे कैलाश पर्वत आवे। ओहो, कैलाश पर्वत आयो है। उठे बू काई करे, केला लागोड़ा अन्ना पीछ। ओहो, अन्ना। उठे केला लागोड़ा, बो काई कियो रे, मन में विचार करियो रे, म्हारे दोस्त रे पांच टाबर है। पांच है। आपां नी वे तो इनमें आनो भरियो काढ़ लां। ओहो, जो लेला केला। की केला ले लां। हाँ सा। अरे म्हारे टाबर तो कम है। हाँ, कम है। जको मैं तो थोड़ा घणा ले लूं, इने भळे खासा ही हल्ला ले लूं। ले लूं। हाँ। तो वो खासा ही केला बिन ले। लिया। बे बुट कैलाशपुरी रा केला। हाँ। इत्ता बढ़िया देख्या वे तो। बो ले रवाने हे। गो। थैली में घाल जावे बू। हाँ। बेता बेता बू कासो ही को डेढ़ को आगो आयो। ओहो। एक राजा री नगरी आवे। आवे है। राजा री नगरी आवे बू, उठे काई करे राजा साहब रेवे। हाँ। बारे एका एक लड़की। लड़की। एका एक लड़की बू, बिने लड़की रो पेट दुखे तो बोईज। दुखे है। संत महात्मा ने सबा ने बुलाई लिया। बुलाया तो ये दुख तो नी रेवे। तो पेट दुख तो रेवे नी। हाँ, हाँ। हम जित्तो कितो मानखो जो हगलो भेळो है। गो। हेंगा ने पूछे भाई, जे म्हारी लड़की रो पेट दुख नी कोई दवाई बताई दे। ओहो, ईमान देऊं। बिन ईमान देऊं। हाँ सा। एने मुंडो मांगी नी। जित्तो रिपियो देऊं। हाँ सा। बे यूं वातावरण बेवे बू न मानखो भेळो होयोड़ो मावे नी। ओहो, मावे कोनी। तो रस्ता माथे नीरे ने हेंग मानखो। हाँ। जो बू चारूं मेर बे राजा साहब आपरा हाजरिया ने हेंगा ने ठोड़ ठोड़ ऊबा राख। ओ, रोको। के रोको ने पूछो। पूछो। पूरा शहर में फिरिया तो बू उठे कठे केला किन कने हाथ आवे? कोनी आवे। कोई रे कने केला हाथ आवे कोई। गांव रे कोनी आवे से। तो बू रस्ते बेतोड़ जावे बो। ओहो। कुण, बो लड़को केला लियाड़ को। हाँ। बो जावे बू, बुठे हाजरिया पर जा ऊबा। ऊबा है। कियो रस्ते बेतोड़ा भाई? के हाँ। हाँ। के थारी थैली में काई है? काई है? के भाई म्हारी थैली में तो केला। केला। के लायो कठूं? हाँ। के मैं लेन आयो कैलाश पर्वत में। लायो हूँ। उठूं केला। लायो। एन बे हाजरिया राजी हिया बू। ओहो। बे बू एक हाजरियो खन्ने ऊबो रियो, दो चार धके नाटोड़ा गिया। गिया बधाई देवने। के आपां राजा साहब ने बधाई देवां। तो विने कियो भाई म्हारा राजा रावळा में हाल। हाल। वो लड़को डरियो। अरे। ए भला भगवान, आपां ने उठे काई के? ओहो। मैं तो कोई चोरी करी नी, चकारी करी नी। मारे गए, मारे जाऊं। मैं तो मारे मारग आयो, मारग जाऊं हूँ। मने के ही काई? हाँ। के भाई आपरे कने केला है? हाँ। एन बुठे केला मंगावे है। मंगावे। हाँ। तो कियो मने दे दो, मैं ले जावां। हाँ, हाँ। कुण कियो? हाजरिया परजा। हाँ। चल, वो लड़को जाणियो के भाई अने केने देऊं? देऊं मैं। पछी मने पकड़ने आई लारे। हाँ, आपां हालो। आपां तो खुद। हला। वो लड़को वाण हाथे जातो रियो है। कियो खरो न भरोसो भगवान रो है। हाँ सा। काई राजा कह री ज्यूं कर ले, मारी तो मार दे, राखी तो राख दे। राख दे। मैं चोरी करी नी, चकारी करी नी। हाँ सा। हमें बू बिने हाथे जावे ने वे हाजरिया मते पड़ी दौड़े, राजा साहब केला लड़का कने लादगा, केला लड़का कने लादगा। लादगा है। माने ईमान देवो, माने ईमान देवो। तो राजा कियो भाई आऊं तो दो केला धणी ने। हाँ, पहले देऊं दो, देऊं दो। आऊं तो ईमान नी देऊं। हाँ। तो वो बोला, कियो भाई थारे कने काई है? ओहो। कियो मारे कने केला है। केला है। कठूं लायो? हाँ। के मैं कैलाश पर्वत माथूं लायो हूँ। उठूं केला। लायो। तो भाई मैं थारे केला दे, के तो मारी लड़की रो पेट दुखे। हाँ, हाँ। तो के हगला ही ले लो। हगला ही ले लो। भाई जान बचे जणे मारे केला हूँ काई करनो? काई करनो? मानखो तो मरे। हाँ। मैं केला हूँ काई करां? थे केला ले लो। हाँ। तो एक केलो, दो केला खाड़िया बू। ओहो। एने बिने लड़की रो पेट दुखनो हरू बंद है। गो है। मुन्नो तो पेट उठी दुखतो रे। गो। एने राजा राजी हिया। के तो बे हिया। के वाह रे लड़का, वाह लड़का। भले आयो। भले आयो, जिता किता संत महात्मा आयगा। ओहो, थरथरे मावे कोनी। एने हेंग गांवरा ने पूछ लिया, ने बेद हकीम घणा ही लाया। हाँ सा। तो कोई मारी बेटी रो पेट दुखतो रियो कोई नी। एने ए एड़ा बढ़िया केला देख्या वे तो, ओहो। तो वो उठ वरदान हो, वरदान शंकर भगवान रो। हाँ सा। कोई केला खावता नी, ओहो। तो 37 रोग कट। पत्नी रहता महादेव जी। तो उठ केला हाथ आवता ने बे खाता नी जण इत्तो मानखो हावळो हेतो। हेतो। तो बू बिने पेट दुखतो रियो ने बे राजी हिया। ये तो बे हिया। के बोल भाई लड़का, तू मुंडो मांग। जे कोई देवां। जो कोई थने देवां। तो वो लड़को लई कियो, आपां केने मांगां, इनी जान बची लाण ने। हाँ। तो कियो कांई हेगो, केला दो केला खाईगो तो। कांई फर्क पड़े? कीं फर्क नी पड़े। अच्छा। एन छो खाड़िया के आई म्हारे बेन जड़ी जे। ओहो। कियो नी, नी भाई। हाँ। थने ईमान देवां। वो राजा साहब है नी। अच्छा। बण हाजरिया परजा ने कियो। कियो। के यूं करो थे एक सिक्का लान दे दो पूरी नोली के। ओहो, नदी। हैं? हाँ। के पूरा 100 सिक्का घालेड़ा चांदी रा। ओहो, नदी माई। बे लान इन लड़का ने दे। दो। ओ म्हारी बेटी री जान बचाई। बचाई। भाई वो कड़ की जात रो ने म्हारी किन्या परणूं इने के। परणूं हूँ। हैं के म्हारी लड़की परणूं। अच्छा। वो भाई नटगो। कियो भाई म्हारे धके लुगाई है। अम वो किसान रो लड़को लई बिन ठा है, एक लुगाई जो है अपर तो। राजा रे वे राणियां, हात हात राणियां, दो दो राणियां। अपर तो घर टाबर टींगर हैंग बात है। जण कियो के राजा साहब आपरो मन वे ज्यूं। बाबू चांदी रा सिक्का विने झिलाई। बो राजी हियो रे भला भगवान। अपर दोस्त रा करम देखो। करम देखो। इता करम तो मैं कठे देख्या न कोई भळे देखां। तो वो निरे पाकी हो। निरे पाकी हो। वो लड़को इतो निरे पाकी कियो रे भला भगवान, नी तो भाभी जी ने केवां, नी कोई बात, लुगाई ने खटे कोनी बात। एन आपा तो ले जान दे दे के भाई, भाई दिया ए सिक्का। अपर खने मेला लारला आधा तो, एन आधा भाभी जी ने दे। वो मन में बातां करे ने बेवे। वो जान बू बे सिक्का न बे केला ले जा। एन बिने दोस्त री बहू ने ले जान दे। के भाई बढ़िया कमाई करे। ए चांदी रा सिक्का कहजो मती किनी। ए 50 सिक्का और ए केला मेलिया के। आद करियो न बे दिया न बा राजी हुई के रे इत्ता पया। एन बड़े पतिव्रता घरे ही नी आया। जण हमके तो कांट कितो ही माल लेना है धन माल। बा बातां। तो बू बिने बा है नी झूंपड़ी। हाँ। बा झूंपड़ी जो खिल बिकले अगली यूड़ी। हाँ, पांच टाबर। लाण में करे कर काई सके। 4 बर धणी ने गया ने हेगा, 10 बर रो लड़को छोड़ ने गया। तो वो 14 बर रो हेगो बू, मोटो। हाँ। एन बे चारूं पांचू ही लड़का कासा ही मोटा या बाई मोटी हेगी। वो भळे रेगो उठे कमाऊ ने। वो काई विचार करिया, बा लुगाई हमजणी बड़ी। लड़का ने कियो रे बेटा के हाँ, के आपा यूं करो, एक दो सिक्का रो आपा मकान बणाई लो। चांदी रा कम कोनी आ। आगे 4 रुपया में, 2 रुपया में हाल बणती बू थाने ठा ईज है। 200 रुपया में बणती। तो बू बा तो आपरे बढ़िया मकान बणाई। बिने दोस्त ने कियो भाई म्हारे मकान बणाऊं घरे। तो कियो भाभी जी बणाई लो बढ़िया। वो दोस्त ही बणावे, वो ही बणावे। बढ़िया मकान बणाई लियो बू, आची तरे रेवे। एन बेर याद करे रे टाबरिया ने के मम्मी पिताजी नी आया। बे तो आयगा। एन ए क्यों नी? तो कियो बेटा, अपर बढ़िया कमाई वे जो भळे कमाई लेन आई। तो बू बिने बैठ बैठा लड़का ने याद आई घर री। कियो रे भला भगवान, पांच टाबर है। एन बार इताक पइया काई हियो? एन बा के ही पाछा भळबा न डिंडो ही। घर दी किनी आया कोनी पाछा। एड़ी केड़ी कमाई लाया, आपा नी है तो पाछा रवाने। तो सेठ जी ने कियो, सेठ जी, सुबह मैं म्हारे घरे म्हारे हिसाब देजो। तो कियो भाई थारे हिसाब लेजे कर कुण ना दे? के म्हारे घरे निंग करना हूँ टाबर टींगरा री और मैं पाछो आय। तो कियो कोनी भाई। तो कियो बू बे आगे मेली जा 12 महीना पहला तो। एन कितो हिसाब एने हेवे। तो बू चार चार नी, तीन चार चार नी हुई बिने हिसाब री। हम दीज। हिसाब सुबह करे ना, 12 महीना या न बाद चार चार नी बू बार ना आया। तो कियो के म्हारा हिसाब। सेठ जी रात रा हिसाब करियो। सुबह उठते कियो भाई थारे हिसाब ले ले, एन ठंड ठंड रवाने। तो कियो भाई तने मैं ये तीन बातां केऊं, तू याद राखतो है तो। तो कियो सेठा केवो काई? के केऊं तो हूँ, पण तू याद राखे न बिना पया लागे लागे बातां रा। वो मन में विचार करिया, किताक बात ले, 5 रुपया ले लो और पण किताक ले गए। एन किताक रुपया ले, एन केड़ी बात है दकणी। अपन पसंद आए तो बात होणा, नी होणा कोनी। तो सेठ जी कॉल करियो बू, के बात तो केऊं, रुपया मैं छोड़ूला नी। तो सेठा थे केवो? तो कियो के मैं तने बात केऊं, जणा रस्ते रस्ते जावे, एन पांच मिनट बैठ रे, तने काम भोळाई दे, तो तू नटजे। है के नटजे मती, ला चेरना। ओ ले, बिने काळजे में खाडो पड़ियो, केड़ा काम करिया है। ओ सेठा, आ बात की एक कड़ी, एन ला चेरना, के नी भाई चेरना। देणा पड़ी। दे दिया चार आना। तो बो कियो, भळे हुणा दे कने, काई बात है? तो कियो, भळे बात केऊं तने, तू हुणिया जा। तो केवो सेठां। हाँ। तो यूं करजे, रस्ते रस्ते बेवे तो है। हाँ। पण काई री आंख्यां देख ले नी, उणने घरे रेवे नी तो नींद मती हैं, के नींद मती लेजे। जे नींद ली तने खत्म कर रे। ला चार आना। ओ ले, बो के बोले, दो तो गया, 8 आना तो। चार आना। तो के भळे केवो बात एक हमें। हमें ले तो ले, रे तो रे के। सेठ जी मन बापर जी तो पाछा दे दी, नी दे तो सेठ ही खाई, पण घर तो जाऊं। तो बोलिया, कियो यूं कर, जठे कठे थू रात रेवे, थारे घरे जावे, तो कोई बात की देख ले, कर ले, तो मन में धीरज राखजे। केजे मती, थू एकदम उपणजे मती। बात तो पछी, उनाली बात तो पछी थारे मन में वे ज्यूं कर लीजे। पण जे कोई जिनस देखजे तो एकदम उपणजे। हैं, के बात तो की कोनी। ला चार आना। बे 12 आना ले लिया न वो लड़को हाव खाली बू भी रियो उठ। खाली आता जावे, मन में विचार करे, घड़े न भांगे, हे भगवान, केड़ा काम करिया, आगे तो 4-5 रुपया मेलिया घरे, एने 12 आना या हिसाब रा, ए सेठ जी ले, वा लिए तो लिया भाई। आज आपां 4-4 साल आन रिया ने, मैं भरियो होला, करियो होला, तो भळे की नी है तो लकड़ियां बाढ़ां, बेचां, कमावां। टाबर ई मोटा हिया होला। हमें यूं कर तो बतां। बेवे बू धके हचणी पांच आदमी मुखिया मुखिया बैठा। एन घर में मानखो भेळो होयोड़ो। एन एक बूढ़ा बा मरेड़ा। तो उठे वाद विवाद बढ़े। मते पड़ी वाद करे, बो तो के बा ने थू ठिड़न नाक ना, बो के थू ठिड़न नाक ना। तो वो पुराणे टेम में ठा है, मानखो मरतो नी, जकने हेजी कांकड़ में नाकन आवता, छिल्ला चुग जाती। तो आगे नी तो बाळता, नी बारता, हेजी मानखा ने फेंकता। तो वो उठे वो रस्ते बेतोड़ो वो जावे। बे पांच मुखिया कियो रे घर में खांचाताण बड़गी। एने बेटा डोडा लड़े। बो के थू नाक, बो के थू नाक। बे आपस में की लड़े के बाप हुक नी दियो। बाप आपां ने की दियो कोनी। जको आपां तो एक ही ठिड़न बाप नाकां कोई। छपड़ियो बाप घर में। बे यूं लड़ीजे। कदी आपां ने हुक दियो कोई। जणा कियो रे के ओ मारग बेतोड़ो बे पंच कियो भूंडो लागी गांव रो। एने ए तो लड़ीजे। इने हेलो पाड़ां के। के मारग बेतोड़ा ने कियो भाई अठी आजे रे। कियो काई को बासा? के काई भाई एक कहणो करणो पड़ी। कियो बोलो। वो हटो कटो हो बू बाणे आगे रहतो। तो कियो के ए बासा मरेड़ा है। भाई थू तो नी जणी बेवे ही है। आने थारूं ठीड़े तो हकरो ने ऊंचा ने हाले तो हकरो। आने कठे खंदड़ा फेंक। तो बो ठा बिनो याद आई की सेठां री कड़ी। कियो भाई फेंकणा में काई लागे? एने पांच अपन मुखिया कह दियो। तो वो तो ऊंचा बासा ने एने भूल जान का सही धके जाता रियो, जाता रियो ने खंदड़ा आया। मांई फेंक। फेंकता ही वो एकदम बोलिया खड़िन। वो हमजणो लड़को हो। कियो रे फेंकता ही बोलिया काई के? एकदम रिपे छाना रे वो बोले। तो वो लड़को खंदड़ा में जा, एन बुढ़ ने ध्यान करियो, ने इतनी नोली बंधेड़ी बू अठे। डोकरा रे, चांदी रे सिक्का री। के वो देखे न, ए बढ़िया लाल बटका रे मायने नोली बांधेड़ी ने कियो रे, आ सिक्का री नोली। आपां तो न्या ले। आ बाणे री बात एक अठे अपणे फायदे आएगी। बरे पड़गी। वो चांदी रा सिक्का खोल। एने वो तो वो बाजे मत पग कम उठे थाने ठा ईज है। हमें वो रवाने यो, राजी यो, बेता बेता अंधारो पड़े। हमें बू बा ढाणी कीनी आवे ने काई री आंखी आली लुगाई री। उठे उनी ढाणी आवे ने बो कियो रे रात रह जावां। ए चांदी रा सिक्का आपां तो खुद ही बांध लो पर पेट रे। एन अपर या अठे रात रे। तो वो फिरतो गिरतो ध्यान राखे, आ लुगाई केड़ी के? भाई आपां ने कयोड़ो सेठां रो। के देखे न कियो रे काई री आंखियां। वो लड़को कियो रे, आपां ने कयोड़ो ज नींद लां को। जागता रेवां, काई कियो सेठ जी के नींद मत लेजे बच्चा। जे नींद ले ली थने खत्म कर। तो वो आपरे काई करे, 8-9 बजी, जिते बातचीत रे रोटी बणाई, बा सेवा घणी करे आया गया री। एने बा रात पड़े जण मारे बू बिन जेर देन। होपो पड़े जणा। विणी ढाणी एक ही, कोई नेड़ो जावे कोनी, ठा वे जकने। हमें बू यूं करे, 8-9 बजी, चार चोर आवे। एक घोड़े चढ़ेड़ा। एन चार चोरां कने वो धन माल लियोड़ो। चार घोड़ा। एन बे नारा नारा बांध। कियो भई म्हारे रात रहणो है। बा तो राजी हुई तो बाई, ओ भला भगवान न्याय लिया, ओ तो कांटा खाली हाथ आयो। इने मारता तो कीं लातो कोनी। पण मारता तो नी हा। पण ए चार आय। ए घोड़े चढ़ेड़े चार घोड़ा रे जी। एन जको घोड़ा माथे, घोड़ा चढ़ेड़े जको तो कीं है ही खने। धनमाल है ही जी। बा राजी हुई तो बाई जी। बू गायां भैंयां हेंग राखे। आछी तरह खीरा बणाई, हीरा बणाया। एन आछी तरह रोटी बणाई, बी लड़का ने जिमावे। बो जिमे नी, बीने ठा ही। बा आपरे बो लड़को जो एक बारी राखीड़ी बू चातरंगो। बो लारले पाड़ जान झूंपड़ो हनी, जठे बो बैठ। बे चार तो उठे बैठा आपरे घर आगे, बीने, लुगाई रे। बो लड़को होशियार, कियो ध्यान राखां, सेठ जी आपां ने काई कियो। आपां निगे तो राखां। के भई काई री लुगाई, काई डाकण, एक शेरण, एक भूतणी, एक पलीतणी, एक। आ किकर मारी तारी। बो निगे राखे बारी में कर बू, बा तो चार जेरी पुड़िया काढ़ी बारे। काढ़न चार थाली रे माई गोलियो कर एन हीरा रे मायने चारूं थालियां मायने लोई दियो, पांचवी थाली बिन लड़का री। तो बू कियो भाई रोटी जीम लो, 8-9 बजी एड़ी ज, 10 बजगी। तो कियो रोटी जीमणी जे। लड़को कियो रे आ मौत आई, आपां तो जीमां कोनी। अठे नी देख क्यों आपां हीरो फेंक देवां। है तो हीरा में ज। वो लड़को निंगे राखे। हमें वो लड़को उठे जान बैठ, पांचां रे भेळो। नारी नारी थालियां में घाल दिया भोजन। ए बाजोटिया लगाई दिया। एन बू बाने आपरे आछी तरह जिमावे। बे तो चारूं जीम हीरो खावे भाई। ओ बढ़िया हीरो मादलिया पड़तो। बाने ठा नी। लड़का ने ठा। लड़को कियो रे बा लुगाई गी जिते के भाई मैं तो हीरो खाऊं कोनी, माने ना दीड़ थे ले। बाने घाल दियो। के ठा हमें तो नी मारी। वो लड़को जीम्यो कोई। हमें वो रात रा निंगे राखे बू। कियो रे, हमें कणाक मरे, कणाक आपां रवाने हुवां। तो चार पोटकियां बू ए धन री बिने खन्ने पड़ी, चारां रे खन्ने। बिने जो ठा है, केन 4 बजी रात री, ऊं टेम आने खाडा बूच कर देऊं। एन ओ हगळो धनमाल मारे रे जी। बा तो नींद में हुई। नेचे नेचे उठे कोई आवे कोनी, चिड़ी री बिची। हमें बू आधी रात हुई, एने लड़को कियो रे, हमें नावणा जीना बदावणा है। अठे मौत घोड़े चढ़ी आई। बे चारूं ही बू हुता बतो बे तो चारां रे माई हान कोई बा। चारूं खत्म हेगा। वो तो चारूं पोटकियां ले, एने घोड़ा माथे चढ़। मोटी थारा कान, चांदी रा सिक्का लियोड़ा न। वे चार पोटकियां दिन री उगली आपरे घरे आई। अंधारो, अंधारा में तो लुगाई टाबर हुता ही रे बू। तो अठी अठी फिरिया रे, आपां री झूंपड़ी कोनी आई निंगे के। आपां री झूंपड़ी नी दिखे ना, काई बात है। तो बिने हगे ठोड़ी बू झूंपड़ी ठोड़ मकान बणायोड़ो। तो कियो रे आपां पइया मेलिया, जको मकान बणाई लियो ले भाई। तो आपां देखां तो खरी गळो काढ़न के। तो वो गळो काढ़न देखे आडा सड़ेड़ा हा कोनी मकान रे। देखे बा लुगाई हुती। एन वे टाबर हुता, मोटो लड़को हुतो खने। वो लुगाई ने ओळख। वो मन में विचार करियो रे भला भगवान, आ लुगाई तो दूजो ब्याव कर। ओ मोटियार लड़को बेटो निखन हुतो के मिनख। बिने री आई, बू घोड़ो तो लायोड़ो होई जो, हाथे तलवार घोड़ा रे, घोड़ो बारे बांध दियो, होनो चांदी मेल दी चौकी माथे, कियो माथो उड़ाऊं लुगाई रो, पण ज्ञान तो करां। पछे एकड़ जाई के होतो एक मिनख तो एक है, लाल हैंग छोटा छोटा टाबर है। तो वो ज्ञान करियो, लुगाई ने कियो उठ, थारो माथो उड़ाऊं के। बा उठ न हाथ जोड़ियो, हे पतिव्रता, सोई गुना माफ है, रात रा आया करनो हो। क्यों उड़ाओ? के खने कुण हुतो? के खने ओळखो आप? के मैं तो ओळखूं कोई। तो जण कीकर मारो, मने मारो, थारा बेटा ने हाथे मारो। एने बू बा तलवार हाथ में हेठी पड़। हे भला भगवान, हे सेठ जी, थाने अन धन लाख लक्ष्मी घणो घणो देजो। मैं तो मारे बेटा रो माथो उड़ाय। तो कियो पतिव्रता 6 साल लिया गया ने। आप छोड़न गया 15-16 बरस रो लड़का ने। तो मैं कद छोड़ना, 21 बरस रो ही कोनी मोटो। थे काई बजे हूँ मारो? के भाई मैं तो हमार गजब रा घर कर इनाम कर देतो। तो मकान कठूं आयो? तो आप रुपया मेलिया। तो मैं तो 5 रुपया मेलिया। इणूं काई मकान? 5 क्यों मेलिया? आप 50 रुपया मेलिया, वो चांदी रा सिक्का। इण वो मन में विचार करियो रे आया कठूं? तो के कठूं आया? के थारा दोस्त लान दिया। जण मैं तो मकान बणायो। अने एड़ो बड़ो मकान बे बणायो। तो वो हुनो चांदी कियो हका मती करे, पोटड़े माई मेल अने घोड़ो बारे बंदियो। इण मैं पूछूं दोस्त ने, कियो पूछो आप राजी राजी। इणमें की गलती है को? तो वो मेल मायने सीधो आप उठे। दिन उगो। बा आप राजी राजी कियो जाओ। बा राजी हुई तो वो बढ़िया गायां भैयां धीणा हेंग उठे घरे खरीदेड़ा। बढ़िया भोजन बणावे, खीरा रांधे के मारे पति घरे आय। एन इतो लेन आया धन माल। बढ़िया एक पाड़ मेल। केन गया लुगाई ने केजे मती किनी, के नी केऊं। बे दोस्त रे घर गया, दोस्त रे बढ़िया मकान बणोड़ो। एने हेलो पाड़ियो, दोस्त बारे आयो ने दोनों गले मिलिया ने राजी हिया। कियो रे भाई, एक बात थने पूछूं, थने मैं 5 रुपया मेलिया, एने थू 50 रुपया कठूं दिया? जण वो माणन बात बताई, कियो भाई एड़ी बात हुई, और राजा री लड़की रो पेट दुखियो, एने मैं केला लेन आयो उठूं टाबरां रे। एने बे केला विण लड़की ने खाड़िया ने पेट दुखतो रेगो। बे चांदी रे सिक्का दिया मने, 100 सिक्का। जको 50 तो राख्या मैं, 50 थने दिया। तो कियो मोर थपेलिया वा रे, एड़ो वे दोस्त वे तो एड़ो। 50 रुपया दिया ने कुण देवे आजकल? मन मीठो कर ले तो मने ठा ई कोनी। एने केला लायो तो तू थारे मते लायो। जण कियो 50 भळे ले जा भाई। के नी भाई, मैं नी लीजूं 50। थारो भगवान भलो करजो। अन धन लाग लिछमी थने घणो घणो देजो। जण केवता में के बू के एक तो वे मित्र, एक वे मित्रोलियो। वास्ता रे माई बो अच्छी मित्रता निभाई। एन 50 रुपया आप राख्या, एन 50 रुपया बिन दोस्त रे घरे दिया। बू तो दोस्त पाछो इतो राजी हियो, चार लायो धन री पोटकियां, एक पोटकी पाछी विने दी के भाई थू मारे घर इतो पालियो, एने मारा टाबर टींगर हगळा देख्या तो घड़ी देखे जड़ा हैगा, माता माता हैगा, मकान बणगो, आ धन री पोटकी एक थन्ने। अरे गेला तो थू आ धन री पोटकी कीकर लायो, कोई सेठ जी रो घर लूट लायो काई? के नी, सेठां नी लूट लायो। के जणा वो माणन बात हगळी हिस्ट्री बताई। जणा कियो रे, केवत में के भाग धोरा देवे। के नी कर्मां में लिख्योड़ो कठी टळे कोई नी। जणा बू बे राजी रिया, एन पाछे एड़ी रेड़ी मित्रता राखी, एन थेड़ ताई इत्तो दोनां रे बणे तो बोईज। तो भाई आपरे हात पीढ़ी धन निटियो कोनी, एन हात पीढ़ी यार धन निटियो कोनी। तो बू एड़ा दोस्त दोस्त आपरा दोनों हाथे रिया, एन जिंदगी भर पाछो आपरो दोस्तपणो निभायो, एन ठाट पाट हूँ रिया। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा।